अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। हामिदन व मुसल्लियन व मुसल्लिमा अम्मा बाद। मुहतरम नाज़रीन व सामिईन, आज की महफिल का उन्वान है, क्या लॉकडाउन में कुर्बानी करने के बजाय सदका कर दिया जाए तो काफ़ी होगा। बड़ा हसास और अहम उन्वान है। मेरे अजीज दोस्तों, कई लोगों ने मुझसे ये सवाल किया और बार बार फोन पर भी ये पूछा जा रहा है कि कोरोना वायरस की वबा आम है, हर आम व खास परेशान है, हालात संगीन है, ऐन मुमकिन है कुर्बानी से पहले पहले जबरदस्त लॉकडाउन नाफिज कर दिया जाए और हमको कुर्बानी करने से रोक दिया जाए। जानवर मार्केट में दस्तयाब नहीं, हाट बंद कर दिए गए, मंडी बंद कर दी गई, तो अब जानवर दस्तयाब न होने की वजह से कैसे कुर्बानी करें, क्यों न कुर्बानी के बजाय सदका कर दें। इस तरह के सवालात सामने आ रहे हैं। याद रखिए मेरे दोस्तों बुजुर्गों, कुर्बानी एक अहम इबादत है। इतनी अहम इबादत है कि अल्लाह ताला ने इस कुर्बानी को हर साहिब इस्तिताअत पर वाजिब करार दिया है। यानी जो 52.5 तोला चांदी या 7.5 तोला सोना या इतनी मालियत के बकद्र माल का मालिक हो और या हाजात असलिया से जायद माल हो और जो चांदी के निसाब के बकद्र को पहुंच रहा हो, तो ऐसे मर्द और औरत पर कुर्बानी करना वाजिब है। कुर्बानी ये किताबुल्लाह से भी साबित है, हदीस रसूल से भी साबित है। इसकी अहमियत और अफजलियत पर फुकहा का इत्तेफाक है। लिहाजा कुर्बानी न करने वालों पर नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वाइद का इजहार फरमाया, मन कान लहु सअतुन वलम युज़ाही फला यक़रबन्न मुसल्लाना। जो आदमी कुर्बानी करने की इस्तात रखता हो फिर भी कुर्बानी ना करे, वह हमारी ईदगाह के करीब न आए। आपका नाराजगी का इजहार फरमाना यह वाइद की अलामत है, यह वाइद है और यह वाइद वजूब की अलामत है। पता चला कुर्बानी करना हर साहिब निसाब पर वाजिब है। रही ये बात कोरोना वायरस की वजह से या लॉकडाउन की वजह से कुर्बानी करना, तो मेरे भाइयों एक बात याद रखो, कुर्बानी का मुतबादिल कुर्बानी के दिनों में कोई चीज नहीं है। अगर कोई आदमी ये सोचता है कि कुर्बानी के दिनों में कुर्बानी का मुतबादिल सदका है और सदका कर दिया जाए काफी होगा, तो यह कतअन दुरुस्त नहीं है। अच्छी तरह से ध्यान में रखिए, जिस तरह नमाज 5 वक्त औकात के साथ खास है, जुमा के दिन खास है, ईदैन की नमाज ईदैन के दिन के साथ खास है, रोजा रमजान के साथ खास है, इसी तरह कुर्बानी अय्याम उज़हिया यानी कुर्बानी के दिनों के साथ खास है। लिहाजा नमाज को 5 वक्त में अदा करना लाजिम, रोजा रमजान में रखना लाजिम है, हज को हज के अय्याम में करना लाजिम है। इसी तरह कुर्बानी को कुर्बानी के दिनों में करना लाजिम है। जिस तरह नमाज के बदले रोजा रखना चाहे, रोजा के बदले नमाज पढ़ना चाहे, जायज नहीं है। इस तरीका से कोई आदमी कुर्बानी के बदले कुर्बानी के दिनों में सदका करना चाहे तो सदका करना भी जायज नहीं होगा, काफी नहीं होगा। अगर कोई सदका कर देता है तो यह कुर्बानी का वजूब उसके जिम्मा से साकित नहीं होगा। रही ये बात कि मार्केट बंद है, मंडी बंद है, हाट बंद है, मेरे भाइयों आप जिस इलाका में रहते हैं वहां जानवर मिलता होगा, छोटे जानवर बड़े जानवर, छोटे जानवर की गुंजाइश नहीं है, बड़े जानवर में हिस्सा ले लीजिए, कुर्बानी का वजूब साकित हो जाएगा, वजूब की अदायगी हो जाएगी, कुर्बानी दुरुस्त हो जाएगी आपकी। अगर आपके इलाके में जानवर नहीं है तो आसपास के रिलेटेड इलाकों में, रिश्तेदारों में, इज़्ज़ा क़रबा में तलाश कीजिए, मुमकिन है वहां जानवर मिल जाए, देहातों में जानवर मिल जाए। अगर लॉकडाउन की वजह से आप अपने इलाका में कुर्बानी नहीं कर सकते तो देहातों में जानवर भेज करके या देहातों में जानवर खरीद करके कुर्बानी कराइए। बहरे के कुर्बानी करना हर हाल में लाजिम है।
اگر کسی طرح سے بھی جانور کے حاصل کرنے پر کامیاب نہ ہو سکے، نہ اپنے علاقے میں، نہ ریلیٹڈ میں، نہ رشتہ داروں میں، نہ آس پاس میں، کہیں پر بھی نہیں، تو بھی اللہ کا فضل ہے کہ ان دنوں مدارس میں اجتماعی قربانی کا نظم ہوتا ہے، وہاں پیسے دے کر حصہ لے لیجئے، قربانی کرا لیجئے۔ مختلف تنظیم والے تنظیم کے ماتحت قربانی کرواتے ہیں، وہاں قربانی کا حصہ لے لیجئے، قربانی کرا لیجئے۔ بیت المال میں حصہ لے لیجئے، وہاں قربانی کرا لیجئے۔ الحمدللہ قربانی کا نظم کیا جا رہا ہے۔ یہ بہانہ بنانا کرونا وائرس کی وجہ سے یا لاک ڈاؤن کی وجہ سے قربانی کرنا ممکن نہیں، یہ غلط ہے۔ قربانی کرنے پر قادر ہے، کوشش کیجئے قربانی کے 10ویں تاریخ کو، 11ویں تاریخ کو، 12ویں تاریخ کو شام تک بھی قربانی کر سکتے ہیں، کر لیجئے، کوئی بہانہ قائم نہیں ہوگا۔ ہمارا ملک دستوری ملک ہے، ہمیں ملک نے دستور کے اعتبار سے اپنے مذہب پر عمل کرنے کا پورا حق دیا ہے، لہذا کوشش کیجئے قربانی کرنے کے لیے۔ اگر کسی وجہ سے حالات ناگزیر ہونے کی وجہ، سنگین ہونے کی وجہ سے قربانی نہیں کر سکے آپ 3 دنوں میں، تو پھر اس صورت میں اگر جانور خرید چکے ہیں تو قربانی کے بعد جا کر کے فی نفس جانور صدقہ کر دیجئے، اور اگر قربانی کا جانور نہیں خریدا ہے تو اس صورت میں قربانی کے جانور کی قیمت جو بنتی ہے یا آپ کے حصہ کی جو قیمت بنتی ہے مستحقین غریبوں میں جا کر صدقہ کر دیجئے۔ اب یہ صدقہ کافی ہوگا ایام کے گزر جانے کے بعد، لیکن بہرکیف شریعت نے ایک آسانی دے دی، گنجائش تو دے دی ہے، اس کو متبادل قرار نہیں دیا گیا ہے۔ بہرکیف قربانی کا وجوب ساقط ہو جائے گا قربانی کے ایام گزر جانے کے بعد صدقہ کرنے کی وجہ سے۔ اور اگر آپ نے قربانی کے بعد جانور ذبح کر دیا، اولاً غلطی نہیں کرنی چاہیے، لیکن غلطی سے جانور ذبح کر دیا تو اس کا گوشت صدقہ کرنا واجب ہوگا۔ آپ خود نہیں کھا سکتے، اعز و اقربا کو نہیں کھلا سکتے، اور صاحب استطاعت لوگوں میں بھی اس کو تقسیم نہیں کر سکتے، بلکہ اس کے مستحق جو ہے غریب، نادار، یتیم، فقیر لوگ ہوتے ہیں، ان میں جا کے آپ اسے تقسیم کرنے کی کوشش کیجئے۔ لیکن بہرکیف جہاں تک ہو سکے قربانی کے ایام میں جانور تلاش کر کے قربانی کرنے کی کوشش کیجئے، بہانہ نہ بنائیے کرونا وائرس کا، لاک ڈاؤن کا۔ اگر آپ قربانی کے ایام میں صدقہ کرنا چاہیں، صدقہ کافی نہیں ہوگا۔ امید کرتا ہوں کہ یہ مسئلہ اچھی طرح سمجھ میں آ گیا ہوگا۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔